घणी जबान चाले तेरी, घणी जबान चाले तेरी, घणी जबान चाले तेरी। तू बोलेगी फालतू, तू बोलेगी फालतू, हैं? किमे घणी बोले तू। भाई, मैं क्या बोली तू मेरे बारे में? बोल, बोल तू फालतू, बोल। चल, ठीक है। क्या करेगी किसी तै बात? तन्नै घर की इज्जत का जमा ख्याल कोनी। बेबे छोड़ दे, होगी गलती मेरे पे, मैं कोनी बात करूँ, मैं तेरी काली गां हूँ। शुक्र मना इस बात का, मन्नै बेरा है, जै इस राज का फराटा नै बेरा पाट जाए, तो उसकी नजरां में तेरी के इज्जत रहेगी? सै किमे ख्याल? बेबे, होगी गलती, अर घरां जिक्रा ना करिए, आज तै पाछे कदे बात ना करूँ। सुन, मन्नै तू बहुत प्यारी लागै है और मेरी छोटी बेबे बरोबर है। मन्नै गुस्सा आ रहा था, ज्यां करके तेरे ऊपर दो हाथ ठा दिए। और सुन, या बात तेरे मेरे बीच रहोगी, किसी नै बताइए ना। ठीक सै बेबे, अर तन्नै सही करया जो मेरे ऊपर हाथ ठाया। तेरी सोच में अर मेरी सोच में दिन रात का फर्क है। ना तो या बात मेरे दिमाग में ही कोनी थी कि इज्जत भी किमे चीज होवे है। चाल घर नै चाल, वार हो रही है, मेरा छोरा और रोता होगा, दूध पियाणा उसतै। क्यां तै कोनी मानदा है तेरा जी? तीन दिन हो गए, तन्नै एक अन्न का दाणा भी कोनी खाया है। क्यूकर खा लूं मैं? भगवान नै मेरी गैल इतनी बुरी बणा दी। तू बता, कुण सै मेरा इब दुनिया में? जीणा मरणा तो भगवान का हाथ में है, अपणा हाथ में थोड़ी है। मेरी जिंदगी का कोई महत्व तो कोन्या। के करूंगी मैं इब जी के? बावली, तेरी जिंदगी का मकसद है। तन्नै लागै है अक तेरा पति मर गया, लेकिन मन्नै बेरा है वो आज भी जिंदा है। जिंदा है? हाँ तमन्ना, जिंदा है। तेरे पेट में जो बाळक पळण लाग रहा है ना, उसमें उसकी छाया है, रंग है, रूप है, आत्मा है। तो बावली, तन्नै इस बाळक खातर जीणा पड़ेगा। तू रोटी नहीं खाओगी तो इस बाळक की सेहत पर के असर पड़ेगा, नू बता मन्नै। अरे भाई बहन सा प्यार जगत में ना टोहे ते पावे, बड़े मुसीबत बहना पे भैया ही साथ निभावे। बेहूदी रांड बेरा कड़े रहगी। ये छोरा और भूखा मरण लाग रहा है। और बता के कोन जा, कड़े जा सै, कड़े नहीं। बेरा कड़े चाल के जा रही सै। आगी। आगी। बेहूदी रांड, कुइयां चाल के गई थी। नू मेरे जीवाक रोवेगा, तो जमा दया कोनी। तू चिकन पिया दे इसने। मुश्किल तै डाट्या है। अथवा वो गां का दूध था, निप्पल में करके वो प्याया। चलियो तो थमने बढ़िया करे, इसतै दूध पिया दिया। जा भीतर ले जाओ। तो बताई तो कोन, थम जा कड़ रही थी? बतान लग रही, वा मांगे की माँ मर रही सै ना, उनका गोड्डा मोड़न चले गए, ज्यां करके टेम लाग गया। झूठ भी कितनी आराम तै बोल दी। तो मेरा मुंह कान ना देखे, भीतर ना हो ले, इसने चुच्ची प्या दे। गोड्डा मोड़न गई, थोड़े घंटे गोड़े फिर। बेबे ने रोटी खाई कि नहीं? बाबू, रोटी तो खा ली उसने, बुलो चुपड़ो की खुआई है। तन्नै बेरा है कितना दुख पड़ रहा है इस पे। छोटी सी उम्र में भगवान ने विधवा बना दी, और इसके पेट में बालक, ध्यान रखना है इसका। बाबू, ध्यान तो रखूं हूँ, लेकिन जद भी इसका देखूं ना, रोणा हो हमें। बेटा, ढेठ रखना पड़ेगा। आप ही उसका अगर रोवांगे ना, वा जमा टूट जाएगी। समझा ना मैं के कहूँ? समझूं बाबू। उसका अगर नहीं टूटना है। उसका अगर कोन टूटू बाबू। उसकी आंख्यां में जो आंसू हैं ना, वो मेरे पर देखे कोन जांदे, वे मन्नै तोड़ दे हैं, मजबूर कर दे मन्नै उस भगवान नै कोसण खातर कि मेरी भाण गेल इसा क्यों करया। बेटा, यो रखेगा उस तरह रहना पड़ेगा। इब अपना पहला काम यो है, छोरी का ध्यान रखना, समझा है ना? बस। समझूं तो बाबू। और किमे ना सोचे। के बात होगी? रोण क्यां तै लाग रही तू? पति एक सुरक्षा कवच हो है पत्नी खातर, लेकिन मन्नै नू लागे है कि जो मैं आप तै बताऊंगी, आप विश्वास ना करो। बहुते बड़ी बात कह दी तन्नै। बोलण तै पहली परख लेणी चाहिए अक तेरी कहूड़ी बात का मतलब के लिकड़ेगा। अरे पागल, अपणे आप तै ज्यादा भरोसा तेरे पै करूँ हूँ मैं। मैं मेरे मामा के छोरे तै बात करूँ थी अर दिव्या नै मेरा फोन खोस लिया अर फोन खोस के बोली, "तू किसे गैर मर्द तै बात कर रहा है," अर मेरे घणे मारे। अर जब मन्नै फोन में अपणे मामा के छोरा नंबर दिखाया, फिर वा बोली कि घर नै मत बताइए। इब नू बताओ, नू किसे नै चरित्रहीन कौन बता सके है? या बात सही है कि गलत है? बात तो गलत है, पर मन्नै नू बता, तन्नै भाई पवन आगे जिक्रा करया के किसे घर आळा आगे करया हो? ना, मन्नै किसे तै ना बताई वे। बस तो, तू रोवै ना, ईब चोट गुम लागेगी, फूट कोन्या लिकड़ै, बाकी दर्द तेरे तै बाद होगा। तेरे एक एक आंसू का बदला लूंगा मैं, चिंता ना कर तू। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। सुख तो है छाँव ढलती, आती है जाती है। बेबे, अपणा आप नै संभाल। जो भगवान नै लिख दी ना, उसनै कोए कोनी मिटा सकदा। इस बाळक का अर तेरा इतना ही साथ था। भाई, भगवान का नाम ना ले। तन्नै कही थी ना, जीजा इब भी जिंदा है, बाळक का रूप में है। मन्नै तेरी वा बात मानी, मेरे जीण की उम्मीद जागी। मन्नै 9 महीना तक पेट में राख्या, इस आस में कि उसका रूप में मन्नै तेरा जीजा दिखेगा। अर फिर भगवान नै कह दिया, मरोड़ा बाळक। बेबे, ये बेमाता के लेख सैं, जो ऊपर आळा खुद लिख के भेजै है। इसमें आपां के कर सकां हां अर के नहीं, या तो तू भी समझै। बेटी, नू ना टूटै तू। इस भगवान की माया अपरंपार है, विश्वास राख उस पै। राजा हरिश्चंद्र की परीक्षा ली थी, उसनै भंगी के घर पाणी भरणा पड़्या अर अपणे बेटे का कफन मांग्या उसनै। तू अपणे सत पै रह बस। देख ले, भगवान नै प्रकट होणा पड़्या अर जो उसका छीन्या था ना, सब किमे उल्टा दे दिया उसनै। बस टूटिए ना तू, बस टूटिए ना। कितना हौसला राखूं बाबू, जब भी मन्नै मेरी जिंदगी में बदलाव ल्याण की कोशिश करी, उसे टाइम भगवान नै उसे मोड़ पे ले जाके वापस खड़ी कर दी। अर तू नू कहे, हौसला राख, कोन्या हौसला बाबू, हिम्मत टूट ली मेरी, सब कुछ बर्बाद हो गया। ठीक है बेटी, भगवान नै तेरे ती चोटें इतनी बड़ी दी है, फिर भी मेरी बेटी संभळण की कोशिश कर, मैं तो यह ही कहूंगा। ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आ रहा, कोई जा रहा, कोई योगी, कोई भोगी बन अपना कर्म निभा रहा। कोख के रथ पे मुझे रख कर चलती थी, कितना खुश था मैं माँ। जब मैं घबराया तब तू अपनाया, तेरी चुनरी ही साया था माँ। मेरे रग रग में तेरा नाम है माँ, तू ही मेरे दिल की सांस है। कोई है के? यो बाळक किसका है? देख, भगवान ने एक दरवाजा बंद करा तो दूसरी तरफ उम्मीद दे दी। मैं इसने लेके जाऊं, अक अड़े न्यूए छोड़ दूं? ना, मैं लेके जाऊंगी। शायद या भगवान की मर्जी है। माँ ही मंदिर, माँ ही पूजा, माँ से बढ़ के कोई न दूजा। माँ ही मंदिर, माँ ही पूजा, माँ से बढ़ के कोई न दूजा। मन्ने कोनी बेरा, मेरा छोरा ढूंढ के ला दे, कड़े गया वो? तै के सोचा, मन्ने टोया ए कोनी है? अर सारा गाम में पूछ आया, मन्ने पाया तो कोनी। इब तो एक ए राह है, पुलिस में रिपोर्ट लिखावांगे। ना स्याणा, पुलिस में कोनी जाणा। जे अगला ने मेरा छोरा के किमे कर दिया तो मैं तो जीते जी मर जाऊंगी। रो ना तू, डट जा, तेरे किमे हो जाएगा? अरे इसे के थम कती घोड़े बेच के सो गए? अरे पवन, मन्ने तो ये बेरा पाट्या, मेरे पोते ने कुण ठा ले गया? चाचा, बेरा है कोनी कौन ले गया। किमे भेद नहीं लग गया है? किमे भेद कोनी लग गया। फिर बेटा पुलिस में रिपोर्ट? या तेरी बुढ़िया नाटै है अक रहण दे। क्यों? क्यों का तो चाचा कोई इलाज कोनी। इब तो नू देखो बस, छोरा कुकर पावेगा। बेटा पवन, कोई किमे मांगे न तो दे दियो, पर मेरे पोते कुछ नहीं होना चाहिए। तेरी चाची कती ठीक कहण लग रही बेटा, औलाद तै बढ़ के कुछ ना है। चाचा, थम भी बावली बात करो हो, किसी ने दे तो जिब दियो ना, किमे फोन आया हो, किमे रिपोर्ट आई हो, किमे हमने बेरा लग गया हो अक कड़ै है हमारा छोरा। मैं पड़वाऊंगा बेरा तो, मेरा सर्कल बतेरा बड़ा है अर सारे यार दोस्त इसे हैं जो एक बोल के ऊपर खड़े पाऊंगे। मेरे छोरे ने ढूंढ ल्याओ, चाहे काले पाणी तै काढ़ ल्याओ, पर मन्ने मेरा छोरा चाहिए। चिंता ना करे भाभी। तू डट जा, पागल है के? मेरे तो नू समझ में ना आंती, ना तो म्हारी किसे गैल खानदानी दुश्मनी, ना किसे गैल बैर, फिर भी छोरा गायब हो गया। अरे भाभी, तू डरे ना, जाणा तो आपां ने पुलिस धोरे पड़ेगा, वाए भेद पाट सकै है बस। चल, मैं तेरे गैल चालूं हूँ पर। चलो, चल। संभाल ले। अच्छी संभालियो। बेटी, रोवे ना। तो मैं भी चलूंगा, इधर भीतर ले जाओ। आए बेबे, हम तन्ने सारे देख आए, तू गई कित थी? अरे यो बालक किसका है? किसका चोर के ल्याई है? इसके माँ बाप ढूंढ दे होंगे इसने। यो मेरा बालक सै बाबू, अर मैं अपनी जिंदगी खत्म करण गई थी। उड़े मन्ने मेरी जिंदगी शुरू करण की उम्मीद मिल गई। यो मेरा बालक सै बाबू। तेरा बालक? बातां ने गोल गोल ना घुमावे, साफ साफ बता किसका बालक सै यो? दो आदमी गाम में पूछेंगे ना तो जवाब हमने देना पड़ेगा। भाई, मैं बताण लाग रही, मैं मरण खातर जाऊं थी। उड़े मंदिर कने पेड़ के नीचे इसने कोई रोंदा छोड़ गया। माँ की ममता जाग गई अर मैं इसने ले आई। कोई कोन था उड़े, मन्ने आवाज भी लगाई, मैं चिल्लाई भी, "किसका बालक है यो, किसका है?" कोई कोन बोल्या। तन्ने पुलिस केस करना है या मैं दोषी ठहरानी हूँ या चोर साबित करनी हूँ, वो थारी मर्जी है। बेटी, मैं कह्या करदा ना, भगवान सबकी सुणे है। शायद उसकी यह मर्जी थी, तेरी झोली भर दी उसने आज। हाँ बाबू, इब तो मन्ने भी यकीन होण लाग गया, भगवान है। विश्वास रखना चाहिए उस पे। ठीक सै बेबे, इन्हें भीतर ले चल। नू बताओ, आपने चाला किस तरह पाड़ा, जो बेसुध होके पड़ी रही और आप बालक ने ठा ले गए? तू मन्ने हल्के में ले रही के? नींबू पानी बनाया था, नींद की गोली मिला के दोनों धणी बीरात प्या दिया। मरोड़ी लाश की ढाल पड़े थे दोनों। मैं तो कती आराम तै लेके गया हूँ बालक ने। आपने उनका वो हाल कर दिया, जिस तरह मछली बिना पाणी के तड़फ्या करे ना, इब ये नुए बिना औलाद के तड़फेंगे। और मैं करदा भी के, बात तेरे पर जो आ रही थी, फिर भीतर का राक्षस तो दिखाणा ही पड़े है। तन्ने दुखी थोड़ी नी देख सकूं मैं। इब नू तो बता दो कि वो बाळक कित है और उसका के करया? वो राज है। अर यो राज मेरे में दब्या रहण दे। लुगाई के अपना डट्या ना करे। तो मन्ने तो बता सको हो। तू चाय बना के दे दे मेरे ते झट देणी। नू कै दिन भूखी मरेगी, रोटी नहीं खा सकती तू? स्याणा, मन्ने भूख क्यूकर लागेगी? मेरे बाळक ने किमे खाया सक ना, वो के हाल में, किमे खोज खबर कोन्या। अर तम ही बताओ, मेरे गळे तै निवाला नीचे जा सके है के? जिस माँ ने अपने बेटे की शक्ल देखे कै दिन हो गए ना, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, मेरे छोरे ने ढूंढ ल्याओ। देख दिव्या, बेटा तेरा एकला का था के? मेरा भी तो किमे लागे था। तू तो फूट फूट के मेरे आगे रो ले है, मैं तो किसे आगे रो भी कोनी सकता। नू कहेंगे, आदमी होके न रोण लाग रहा है। परमात्मा का किसे का जोर कोनी चाले, अर उसने आपां गलत भी कोनी बता सकते। देख, आपां ने जो कष्ट मिल्या है ना, कोई ना कोई अच्छा या बुरा कर्म करया होगा आपां ने, उसका आपां बेरा कोनी पाड़ सकते, भगवान ने बेरा है। और जिस तरह आपां यो दुख झेलण लाग रहे हां पुत्र वियोग में, रात हो है ना, उसके बाद दिन भी लिकड़े है। इस तरह दुख हो है ना, फिर सुख भी आओ है। आपां ने इसका मिल के सामना करना पड़ेगा। खुशी आऊंगी, लेकिन धैर्य राख। मैं भी अपना मन्ना और पल्लू ही समझाऊं हूँ कि सब किमे ठीक हो जाएगा, पर स्याणा मैं हार गई धैर्य रख के ना। मेरा तो इसा मन करे है, मैं मेरे छोरे की ढाळ ही गायब हो जाऊं इस दुनिया में। कदे कदे तो इसा जी करे, मैं मर जाऊं, छोड़ के चली जाऊं इस दुनिया ने। मैं तन्ने एक बात समझाना चाहूँ हूँ मन के बारे में। ये जो ऋषि लोग तपस्या करे हैं ना, ये मन पे तो काबू कोनी कर सकते। बड़ा प्रबल है मन पे काबू पाना। लेकिन एक छोटी सी बात कह राखी कवि ने, एक को मार पांच मर जावें, अजमा ले तू जरे नहीं। खुद में खुद अलग खुदा है, पास तेरे है परे नहीं। हद भी चांद ना कर, वो प्रभु बिल्कुल नजदीक बैठे है। और मैं थोड़ी देर पहले और भी कहूँ था तन्ने कि खुशी अपने दूर कोनी, आज गम है तो तड़के उजाला भी है। बस मेरा कहने तै दो रोटी खा ले, आ थोड़ी देर सो जा, ताकि या टेंशन दूर हो जाएगी। मान ले मेरा कहना। अच्छा, कित गया मेरा बेटा प्रिंस? यो रहा। कित सै? ए। डिम्पल, एक चीज साबित होगी, दुनिया में कितना भी बड़ा दुख हो, वक्त मरहम लगा ए दे है। ठीक कहो बाबू। देख, माँ बेटे कितने खुश हैं। चलो। लगा, लगा। ये रहा। पकड़ लिया। बाबू। बालक गेली बालक हो रही है। के करूँ तो यो मानता तो कोन्या। मम्मी मेरी गैल खेल खेल, काम भी कोनी करण दे, सारा काम पड़या है। बेबे, या तो ठीक बात सै, इसमें भाणजे का भी जी खुश हो जा है अर तेरा भी। लेकिन एक बात करनी थी, तेरे सुसरा का फोन आया था। के कहवै थे? नू कह हैं अक म्हारी बहू नै छोड़ जाओ, लेकिन हम तेरे तै पूछां हां, तेरी के सलाह है? भाई, 8 साल हो गए, उननै एक बार भी नू कोनी पूछी अक म्हारी बहू कड़ै है, के करै है, ठीक सै कोन्या। इब एकदम तै क्यूकर याद आई? ए बेबे, तेरा देवर कोनी, उसकी बहू रूस के चली गई, उनकै ज्यादा अड़ास लाग रही है। भाई, मैं कोन्या जानती, सारे रिश्ते नाते भूल गई। मेरा सब कुछ मेरा बेटा है, अर मैं मेरे बेटा नै छोड़ के कितै कोन्या जाऊँ। मेरी दुनिया इससे तो शुरू होवे है, अर इस्से पे खत्म। हाँ बेटी, बटेऊ की प्रॉपर्टी पर तेरा हक सै, अर वो इस्से का तो काम आवैगा। बाबू, मन्नै कुछ कोनी चाहिए, ना प्रॉपर्टी अर ना हक। उड़ै की छाया भी कोन्या पड़न दूँ मैं मेरे बेटा पे। वा जगह मेरे खातर अशुभ है। उड़ै मन्नै सब कुछ खोया ही खोया है, अड़ै मन्नै बहुत कुछ पाया है। अर जब फेर भी थमनै बोझ लागती हूँ, मेरी दो रोटी भारी हो रही हूँ, तो मैं मेरे बेटा नै लेके कितै भी चली जाऊंगी। अनाथ आश्रम, मंदिर, भीख मांग लूंगी बाबू, पर थारे पे बोझ कोनी बणूं। ना बेटी, मन्नै तो तेरे पै सलाह ली थी। किसे बाप नै बेटी भार्या हो है? बोल बेटा फराटे, क्यां ती बुलाया मन्नै? बोलणा तो यो है चाचा, यो पवन तो रह लेगा मेरे बिन, पर मेरे पै तो कोनी रह्या जा। समझा इसनै, नू कहे मैं तो यो घर छोड़ के जाऊंगा अर किते और रहूंगा। क्यां तै रे, के दुख हो रहा तन्नै? अरे तेरा बचपन गुजरा है घर में, अर तू छोड़ के जाण लाग रहा है। मानूं या बात मैं, अक आड़ै मेरा बचपन गुजरया है, फिर मैंने बहुत कुछ खोया भी तो है। अर मेरी मजबूरी या है, अक थारी बोड़िया बीमार रह है, अर जित्ती आड़ै रहेगी ना, या ठीक कोनी हो। इसनै इसका बेटा याद आवै है। बेटा, बात तो इसकी भी सही सै। एक बाप तै उसका बेटा जुदा हो रहा है। इंसान तो मैं भी हूँ, मैं भी समझ सकूँ हूँ। इब तू बता, तेरा के फैसला है? मेरा तो यो ही फैसला है, मेरा भाई मेरे धोरै रह। थामनै आच्छी ढाल बेरा है, सर पै बाप तो है कोनी, अर जै यो भी आड़ै तै चला गया, तो फिर मन्नै कुण संभालणिया है उरै? बेटा, मेरी मानो नै, घर छोड़ के जाणा हर समस्या का समाधान कोनी होता। अर यो वक्त नै अच्छे तै अच्छा घाव भर दिया करै। सही कह तेरी चाची, सहज सहज भूल पड़ जाएगी। इब यो भी समझो चाचा किसे तरियां। चाचा, जिसकै लागै वो ए जाणै, चोट दर्द आली। अरे म्हारै के लाग कोनी रही, म्हारै के बालक कोनी था यार वो। भाई, बस जो चीज खो दी उसनै मैं भुलाणा चाहूँ हूँ, अर जो चीज मेरे धोरै है ना, मैं उसनै खोणा कोनी चाहता। देख तेरी भाभी का हाल, मैं नू चाहूँ हूँ, अर जो कुछ भी है, यो तेरा है, तू राख। बस मेरा इतना प्रबंध कर दे, ताकि मैं किते जाऊँ ना, तो मैं खाण कमाण जोगा आ जाऊँ। और मैं नू कोनी कहंदा मैं बेच के जाऊँ हूँ, बस या तेरे तै विनती करूँ हूँ। मैं हंसी खुशी तेरा नाम कर दूंगा सबकी, बस मैं आड़ै कोनी रहणा चाहता। ले भाई, जै यो नाम करावै है, तो फिर हिस्सा तो इसमें तेरा भी है। देख लो, बता दो चाचा, कै रुपये देणे इसतै, यो मानण तै हाथ कोनी। मैं के बताऊं भाई, देख लो दोनों भाई हो। चाचा, जो यो देगा ना हाथ बूझ के, मैं वो ही ले लूंगा। मैं ना मोल टेकदा अर ना और। यो भी तो मेरे बालकां बरगा है, मेरी मजबूरी समझो तमी। मैं किस तौर पे गुजरण लाग रहा हूँ, ना मैं मरया ना मैं जिया। कोई बात कोनी भाई। या गृहस्थी थोड़ी हो है, उजाड़ खाना हो रहा है। मैं इसका मुंह कानी देख देख के ना मर लिया कती। आज 8 साल, 9 साल हो गए। सुणै है के? अलमारी में 1.5 लाख रुपया धरे हैं, ला के दे। अरे तू और मैं ऐसे रहवे जैसे रहवे दिया बाती हो, जन्म जन्म तक साथ निभाऊं मेरे जीवन साथी हो, जन्म जन्म तक साथ निभाऊं मेरे जीवन साथी हो। अरे कर दे वादा जीवन भर मेरा बन के रहे हिमाती हो। देख्या मेरा चक्रव्यूह, इसनै क्या करें, तेज दिमाग, शार्प माइंड। मेरे तो इब ती समझ ना आई, आप करण के लाग रहे हो। अरे नू देख, सांप भी मर गया, लाठी भी कोनी टूटी। भाई के मन में इज्जत भी बनी की बनी रहगी, अर जो बदला लेणा था वो भी ले लिया। शातिर तो इस दुनिया में आप तै बड़ा कोई ना है, लेकिन किते ना किते मेरा भी इसमें हाथ था। मैं उसके इतने ओरणे राख्या करती, जब भी वो छोरे नै बुलाण की कोशिश करया करती ना, मैं जब भी हाथ दुहा दिया करती कि तेरा छोरा कित है, कित नी, अर तू किसी माँ है जो तेरा छोरा तन्नै छोड़ दिया। ठीक है, तने क्रेडिट लेणा के? जा, सारा इस काम का क्रेडिट तेरे ते दे दिया। आप्पे तो शायद दानवीर, तू तो बस कड़क चा प्या दे मने। आजा। प्रिंस। हाँ। के माँ बेटा, तने बेरा है ना कितनी चिंता हो जाए, नीने नूने चल्या जा जब। बिना बताए मत जाया कर, कितनी बार समझा रख्या है। ठीक सै माँ। के पा रह्या सै इसा इस पेड़ के नीचे? लेवै सै राड़ा, आके खड़ा हो जा है। बेरो ना माँ, मेरा कदम मन्ने आपे यहाँ ले आवे है। तो बेटा ना आया कर ना आड़े, मन्ने टेंशन हो जा है जब तू मेरे ते दूर होवे। माँ, मन्ने ऐसा लागे है कि मेरा इस जगह ते कोई संबंध है, तभी मैं आड़े आऊँ। किम्मे संबंध कोन्या बेटा, 2 साल होगे तने याही बात कहंदी आणी। इतना याद रख, मैं तेरी माँ हूँ अर तू मेरा बेटा है, समझ गया? आजा, पागल सा आ जा है आड़े। के बात भाभी, किस तरह बुलाया? बात तो के होती देवर, तमने बेरा तो है थारे भाई की हालत का। या तो भगवान ने कर दी भाभी, इसका इलाज के है? एक्सीडेंट होया है, हो जाएगा ठीक को दिन में। एक्सीडेंट आली तो भड़क ही कोनी, उसका तो बीमारी छुआछूत आली लागी। इब तो मेरा उरे रहणा ए दूभर हो गया, इब रहूंगी किस तरह संदीप उरे मैं? भाभी, इसमें मैं के कर सकूं हूँ? तू ही कर सके है जो भी कर सके है, मैं तन्ने पसंद करूँ हूँ। भाभी, पसंद तो मैं भी करूँ था तन्ने, पर मन्ने डर लागे था बतांदी रे। संदीप, फर्राटे ने तो मैं तलाक दे दूंगी अर तेरे गेले ब्याह कर लूंगी, फिर आपां आराम ते रहवांगे। मेरी किस्मत अच्छी है जो इतनी अच्छी बहू मिल गई। अर चिंता ना करे, काली स्कॉर्पियो ल्याऊंगा, काली शीशे आली, उसके भीतर एसी चलेगी, मौज करिए। संदीप, तू भी पागल ही रह गया। गाड़ी तो एसी आली हो है, बिना एसी आली कौन सी हो है? मैं तो मजाक करूँ था, सारा बेरा मन्ने। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना। जिद आवे बुढ़ापा पड़े खाट में, वो टेम रे उलटावे ना। जिद आवे बुढ़ापा तू पड़े खाट में, वो टेम रे उलटावे ना। फर्राटे? अच्छा। यो क्या हो गया रे? या मेरे कर्मा की सजा है चाचा। फल मिला मन्ने मेरे करोड़िया का। इसा कौन से कर्म कर दिए तन्ने जो तेरे छुआछूत की बीमारी लाग गई? अर हमने सुनी सै तेरी बहू भी छोड़ के भाज गई तन्ने। के बताऊं थमने मेरे बारे में, मन्ने तो बतांदी हाण भी शर्म आवे है। बेटा, जब दर्द अपने तै बताया जाया करे, तो तकलीफ कम हो जाया करे। अगर तू हमने अपना ही मानना है, तो बता, हम के कर सकां तेरे खातर? चाचा, अच्छा, थम मेरे खातर किमे करना ही चाहो ना, तो मेरे भाई पवन ने बुला दो, मैं उससे मिलना चाहूँ हूँ। उसका भेद तक कोन्या हमने, कड़े जा रहा हो? चाचा, जै आदमी टोवे ना, तो भगवान ने भी टोह ले। थम मेरे खातर मेरे भाई ने कोन टोह सकते? तेरे खातर तो तेरा चाचा जान भी दे सके है। पवन चाहे धरती के किसे भी कोण में हो, मैं ढूंढ के ल्याऊंगा। चाचा, बस मेरा एक यो काम कर दे, कम तै कम मैं मर तो सुकून तै जाऊंगा, भगवान मन्ने ठांदा भी कोनी। मेरे भाई ने ल्या दे चाचा, कर दे मेरे पे एहसान। मेरी आत्मा ने मुक्ति मिल जाएगी जब आ गया तो। उसके दर्शन करना है मेरी आखिरी इच्छा है। देख बेटा, क्या हालत हो रही है की। फर्राटा। हाथ मत लगावे, छुआछूत की बीमारी है क्या? भाई, किसी बात करे चाचा, भाई तै भाई कै बीमारी लग गई के? अगर इसके छूण तै मैं मर भी जाऊंगा ना, तो भी मन्ने सुकून मिलेगा, लेकिन इससे दूर कोन रह सकता। यो मेरा दिल का टुकड़ा है। बेटा, आगे कुआ सै, अर तू उसमें डाक मारण लाग रह्या है। अरे, वो प्रेम भाव जे तन्नै दिखाणा ए सै, तो दूर तै दिखा ले, लाइलाज बीमारी है, तेरै लाग्गी, दिक्कत हो जाएगी। चाचा, बात तेरी भी ठीक सै, फिर मन्नै मेरे भाई का धर्म निभा लेण दे। पागल है के? फर्राटा, मन्नै न्यू तो बता दे, तन्नै इतनी तकलीफ होगी अर एकला झेलण लाग रह्या है, अपणे भाई नै किमे कोनी मानदा के? देखिए मेरे मुंह कानी। अर प्रीति कित सै? भाई, जिस इंसान नै जड़ै जाणा हो नै, वो जावैगा, किसे के रोके तै कोनी रुकै। तू मन्नै बतांदा कोनी बात सै, देखिए पे घुमाण लाग रह्या बातां नै। भाई, प्रीति छोड़ गई मन्नै हमेशा खातर। हैं? संदीप गैल ब्याह कर लिया उसनै। यो रोग के आया मेरे में तो, मेरा तो जीवन ए बर्बाद हो गया। अर यो भी सही आया, ठीक करया ऊपर आले नै मेरे गैल ही। मन्नै खुद नै अपणे हाथां तै अपणे कर्म फोड़े हैं, अपणे कर्म अपणी कलम तै लिखे हैं मन्नै। बेरा तो था मन्नै मेरे गैल यो होणा है। मन्नै काम ए इतने घिनौने करे हैं। के मतलब देवर, के कर दिया इसा? भाई, या बीमारी मेरे लाग जा, फिर मेरा भाई ठीक हो जा। एक माँ तै उसका बाळक, एक बाप तै उसका बाळक, मन्नै कोख की गाळी खाई है, कोख की। सही हो गया मेरे गैल ही। अरे, उस नन्ही सी जान नै मेरा के बिगाड़्या था? अर मन्नै के करया? थारे तै वो ही छीन लिया। अर पत्थर दिल होके छोड़ आया उसनै मंदिर के आगै। भाई, तेरा कसूरवार मैं हूँ। मैं तन्नै जो ये दुख देखे, मेरी वजह तै देखे। अर यो किमे भी कोनी हो तो, ठीक सूं मैं तो। पर जद भीतर तै थम दुखी होए थे ना, वो दर्द मन्नै जद महसूस होया जद प्रीति गई थी। भाई, मन्नै माफ कर दिए। पवन, पवन, खड़ा हो, मार दे इसनै। चाचा। सड़न दे, इस लायक सै यो। चल, तू जड़ै तै आया उड़ै चला जा। चाचा, मरणा मंजूर है मन्नै, खुशी खुशी मर जाऊंगा, पर एकले ना छोड़ो। मर जा ना, कौन से जन्म का बदला काढ़्या तन्नै म्हारे ताईं? कित सै मेरा छोरा, कित छोड़ के आया सै उसनै? तन्नै बेरा है, एक एक पल, एक एक सांस रो रो के जी हूँ मैं। मेरा जीना बूझ के देख, हाथ मैं जोड़ूं, कित सै मेरा बेटा, मन्नै बता दे। भाभी, उस रांड के कहण पे देख मैंने कितने जुल्म कर दिए। अरे भाई मेरे धोरै कोनी। अर वो मन्नै मलवास मंदिर के आगै छोड़्या था। तेरा कर्जा कोनी पट्या भाई? अरे तेरे पां कोनी कांपे? भाई, मैं पत्थर का बण रह्या था उस टाइम। उस टाइम तो मन्नै बस नू दिखे थी अक मन्नै सुणी सुणी थी कि भाई भी एक कलयुगी हो रहे, वो तू है। हाँ भाई। अरे, राम जिसा तेरा भाई, सीता जिसी तेरी भाभी, तन्नै थोड़ी बहुत भी उलगत नहीं आई? अरे, डूब के मर जा, अर भगवान नै सही करया तेरे गैल। तेरे पाप का यो नतीजा होणा था। बल्कि राम नै तो तेरे बहुत छोटी बीमारी लगाई, तू तो मरणा था इब ती। बस, जो हो गया वो ठीक सै, अर जो होगा वो भी ठीक सै। तू बैठ जा भाई। चाचा, तू अच्छा डॉक्टर हो ना, इसनै दवाई दुआवांगे, अर मन्नै मेरा भाई चाहिए। क्यों दवाओगा? किस खातर है? इस नीच खातर? अरे किस मिट्टी का बण रह्या तू? इसनै के के करया तेरे गैल? इसनै किमे करया हो चाहे, इसकी सजा दे दी भगवान नै। बस तू इसनै ज्यादा पाड़ ना, हाथ हटा। नू कर, नीम के पत्ते तोड़ ल्या, अपणा पाणी गरम कर, जा। मन्नै उस मंदिर में जाणा है पहले। आज कोन छोड़ूं, कितनी बार समझा रखी है, बेटा अड़ै ना आया कर, डट जा, भाज के कित जावै सै। तू मन्नै पाया था अड़ै, तो इसका मतलब यो थोड़ी है तू अड़ै ही रहेगा। आ जा उरा ने, बता दी तने। के कही सै? ले या लकड़ी फेंक दी उरा। के तमाशा बना राख्या है यो? समझ में कोनी आती अक माँ के बोलण लाग रही है। माँ, गलती होगी, माफ कर दे नै। देख बेटा, प्यार तै समझाऊं हूँ, मैं कोनी चाहती या जगह तन्नै मेरे तै दूर कर दे। मतलब माँ, तू के छुपाण लाग रही है मेरे तै? तन्नै मेरी कसम लागै, तू सच सच बता मेरे तै। पहले तू मेरी सौगन खा अक आज के बाद अड़ै कदे नहीं आओगा, फेर बताऊंगी। हाँ, ठीक सै। पक्का? बेटा, तू मेरा ही बेटा है। ठीक है। ठीक सै? हाँ। यही बात सच है कि मैं कोना और बात? ठीक है। सच सच बता माँ मन्नै। यो बेटा तन्नै सच में आड़ै मिला था? बोल ना, तन्नै सच में आड़ै मिला था के? चल बेटा, घर चालां। एक बार बता दे, तेरे आगे हाथ जोड़ूं। याद कर, शिवरात्रि का दिन था, आज तै 8 साल पहली तन्नै आड़ै मिला था के? हाँ। बेटा। मेरा बेटा है यो। यो मेरा बेटा है। तू पागल औरत है, तेरा बेटा क्यूकर हो सकै है? मैं पागल कोन्या, मन्नै अपनी कोख तै जन्म दे राख्या इस ताईं। मन्नै पाल राख्या है इस ताईं। मन्नै 9 महीने पेट में राख्या है यो। अच्छा, 9 महीने तन्नै पेट में राख्या, जन्म दे के छोड़ क्यों गई? इसी माँ थी तो पालती इसनै, छोड़ के क्यों गई? मैं कोन छोड़ के गई, मेरा देवर छोड़ गया अड़ै। क्यों? क्योंकि उसकी और म्हारी रंजिश थी। तू मेरे बेटे नै मेरे तै दे दे। मत लगा बेटा। माँ का दिल, माँ का दिल। सुनो जी, कित गए? अरे, के हो गया, इतनी खुशी हो रही? थमनै बेरा है, अपणा बेटा पा गया। हैं? हाँ। फिर तू उसनै ल्याई क्यां तै कोनी? कित सै मेरा बेटा? कित सै? बस पाया है, उसनै दिया कोन्या। उसनै? किसनै कोनी दिया? मतलब मैं समझा कोनी। मतलब वो किसे और धोरै है और उसके मन्नै पाँ भी पकड़ लिए, फिर भी नाटगी। नू बोली, तू तो कट्यारी है, छोरे नै छोड़गी। आज 8 साल बाद याद आई है के, कि वो तेरा छोरा है। फिर तन्नै बताई कोनी अक मैं कट्टर दिल कोनी। इसनै तो मेरा देवर छोड़ गया था अड़ै। अक मेरी माँ की ममता तो पल पल तड़पी है। तो थमनै के लागै, मन्नै उसतै कोनी बताया होगा? सारी कहाणी तो बता दी, पर वा साफ नाटगी। बोली, मेरी जिंदगी भी या ए है, मैं कोनी दूं। मैं भाजी भी उसके पीछे, पर मेरे हाथ कोनी थी आई वा। तू टेंशन ना ले, भगवान नै तो अरदास सुणी है ना। देख, आज सारे काम ठीक हो गए, अपणा बेटा भी पा गया, अब मेरा भाई भी ठीक हो गया। तू चिंता ना करे, अपणा एक रास्ता और है ना, कोर्ट में केस करके और बढ़िया वकील करांगे, फिर आपां नै अपणा बेटा मिल जाएगा। ना स्याणा, कोर्ट में चक्कर काटोगे, के बेरा कितना टाइम लाग जाएगा। मेरे बेटे नै देख के आई मैं, इब उस बिना ना डटा जा मेरे पै। तू एक काम कर, तू उसनै देख आई, उसका घर का बेरा है तन्नै? हाँ, घर का बेरा है। तो सुण, उननै भी 8 साल पाल्या हो, तो अपणा एक बार फर्ज सै, उस तै आपां मिल ल्यां अर आपां हाथ जोड़ के रिक्वेस्ट करांगे, उनके पाँव पकड़ांगे अक हम भी पल पल तड़पे हां, तो उन्नै दर्द कोनी दिखेगा। चाल तू मेरे गेल एक बार, मन्नै घर बता दिए, आजा। चलो। भाई, के बात है? मेरे भतीजे नै लेण थाम एकले जाओगे? थारी सारी बात सुण ली मन्नै। आजा तो। चल। मैडम, नू तो कह कोन सकता अक ना तो थाम कसूरवार, ना हम कसूरवार। मैं हूँ गलत, पर इसकी सजा थाम इसनै क्यूँ देण लाग रहे हो? इसनै मंदिर कै आगै छोड़ के जाणा मेरी गलती थी, मेरा पाप, मेरा गुनाह। थामने तो सिर्फ पाळ्या है, इस माँ ने कोख पाड़ के जाम राख्या है यो। के इस पै आज थारा ज्यादा हक हो गया इसतै? इसा तो कोनी हो सकता। मैं मानू हूँ, इसने जन्म दिया है, पर मन्ने नू बताओ, जै उस दिन कुत्ते ठा ले जांदे तो इसका के होंदा? अर जै कुत्त्यां बरगे इंसान ले जांदे अर इसके हाथ पाँव काट के इस पै भीख मंगवांदे, ले आते थम? देखो जी, मैं मानू हूँ कि माँ की तकलीफ के हो है, लेकिन आप इस बात ने समझो, इसने जन्म दिया, या तड़फी इस बेटे खातर। धन दौलत, चाहे मेरे प्राण भी ले लो, फेर इस माँ ने इस बेटे तै जुदा ना करो। दे दो, भीख मांगां, झोली करां। या है मेरी माँ, इसने छोड़ के मैं किते ही ना जाऊं। बस, सुन लिया। देख, जो इंसानियत का फर्ज था ना, वो हमने करके देख लिया। हम कोर्ट में केस करांगे अर यो बेटा हमने हंसी खुशी मिल जाएगा। तम कोर्ट में केस कर लियो, जो थारे पे बणे वो कर लियो। अरे पहले हम इंसानियत का नाता आया, म्हारे पे जो गलती हुई, मेरे भाई पे हुई है, उस गलती ने हम सुधारण आया, दे दे म्हारा बेटा। तम सुधारण आए हो, उस गलती की सजा मैं क्यों भुगतूं? पवन, तू आड़े किस तरह? कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचनम। कर्म किए जा, फल की चिंता मत कर। मेरे गेली गुंडे पड़ रहे हैं, मेरी जान बचा दो। गुंडे पड़ रहे हैं? हाँ। तू भीतर जा अर बोलिए ना। अच्छा। नैनं छिन्दन्ति शस्त्राणि, नैनं दहति पावकः। ताऊ, कित सै वो? कौन है? हमने देख्या है, अर एक छोरा आड़े बड़या है। ना भाई, आड़े तो कोई कोनी आया। अरे ताऊ, हमने म्हारी आंख्यां देख्या। ताऊ, झूठ ना बोले, बाहर ने काढ दे। अरे भाई, मन्ने झूठ बोल के के मिलेगा? मैं जिद का अपने श्रीमद् भागवत गीता पढ़ण लाग रहा, कोई कोनी आया आड़े। हमने एक बार तलाशी ले लेण दे, जब म्हारा पेटा भरेगा। के बात बेटा, मेरी बात पे यकीन कोनी के? राजवीर, ताऊ झूठ कोनी बोल्या करे। मैं मान जांगा यो झूठ कोनी बोलदा, पर मैं कहूँ वो काम कर दे। बोल बेटा, के करणा है जिसतै तेरा पेटा भर जा? दिखा या ग्रंथ। इस पै हाथ धर के कसम खा कि थारे भीतर कोई कोनी बड़या। देख्या, मैं कहूँ था ना यो झूठ बोले है। मैं गीता पे हाथ रख के कसम खाऊं, भीतर कोई कोनी आया। इब हो गया यकीन? ठीक सै ताऊ, म्हारा ए भरम हो गया होगा। और किते देखो। चलो रे। अरे मैं हूँ। गए के? गए। एक बात पूछूं जी आप तै? पूछ। ये जो ग्रंथ सैं, ये तो बहुत पवित्र माने जा हैं। अर थमने झूठ बोल दी, इनकी कसम खा गए अक भीतर कोई कोनी, तो भगवान के समझेगा? अरे मूर्ख, इसमें वा बात भी लिख राखी है, जिसतै किसी की जान बचदी हो ना, वा झूठ बोल देणी चाहिए। जब जाके मैंने या झूठ बोली है। मैं सदा आपका आभारी रहूंगा, आपने मेरी जान बचा दी। अर मैं तो घणा दुखी हूँ, मेरा परिवार मेरे तै बिछड़ रहा है, मेरा बच्चा मेरे तै बिछड़ रहा है, मेरी घरआली का दिमाग डिग रहा है। चिंता ना करे। पागल कैसा हाल रहा है उसका। बात सुन मेरी, तू भी सवेरे शाम गीता पढ़्या कर, वो भगवान तेरी सारी मनोकामना पूरी करेगा। ठीक सै जी, धन्यवाद। आजा, चाय पाणी तो पी ले। बस, इब तो मैं जाऊँ हूँ, मेरी घरआली मेरी बाट देखदी होगी। ध्यान तै जाइए। ठीक सै। चल, यो बेटा इस्से का है अर इस्से धोरै होगा। आपां नै कोनी चाहिए, आजा। मन्ने कोनी जाणा, और किसी बावली बात करो हो। इनका आवते इसा के जादू हो गया जो थम मान गए? यो बेटा इसके धोरै क्यों रहोगा? लेके चालांगा अपणा बेटा ने। मेरी बात तो सुणेगी एक बार। यो तो वो इंसान है जिसने गीता के ऊपर हाथ धर के ना कसम खाई थी अर मेरी जान बचाई थी। यो मेरा प्राणां का रक्षक सै। जान इनने थारी बचाई थी, फिर मैं अपणे बेटे की कुर्बानी क्यों दूं? दिव्या, मैं मानू हूँ कि तेरी माँ की ममता तड़फण लाग रही है। फिर एक तराजू में तो तेरा पतिव्रता धर्म है, अर एक बोलना है तेरा बेटा। इब तू ए सोच ले, पतिव्रता धर्म चुनेगी अक बेटा चुनेगी? फैसला मैं तेरे पर छोड़ू हूँ। बेटा, तम समझण की कोशिश करो, या विधवा है अर इसका यो ए सहारा है, यो चल्या गया तो कुकर जियोगी या? कोई बात नहीं। भाई, मेरा भी पश्चाताप करण का यो आखिरी मौका है। अगर ईब मैं यो लड़का थारे तै नहीं दुआ पाया, फिर नू ना सोचिए तेरा भाई तन्नै जिंदा पा जाएगा। अपनी आंख्यां देखी माखी कोनी खाई जाएगी मेरे पे। देखो जी, एक तीसरा रास्ता और है। आप बड़े हो और आपके संस्कार बहुत बड़े हैं। कोई गलत शब्द लिकड़ जा ना तो मन्नै माफ करियो। या विधवा है और यो मेरा भाई है। अगर थम चाहो ना, इन दोनों की शादी कर देंगे। उस्से घर में या तो यशोदा बन जाएगी या देवकी बन जाएगी। यो उपकार कर दो, हम हाथ जोड़ां थारे आगे, थारा एहसान नहीं भूलांगे। इसनै इतना भी दुख नहीं होगा। इस चीज की लिखत में करवा लो कोर्ट में। बेटा, तन्नै सलाह तो बढ़िया दी, फिर यो फैसला मैं एकला नहीं ले सकदा। यो फैसला मेरी बेटी का होगा, क्योंकि इसकी जिंदगी का सवाल है। घाल दो जी या झोली में, कहो तो थारे पां पकड़ सकूं मैं। बता बेटी। ठीक सै जी। मिल ले तेरे बेटे तै। तेरी एक सलाह नै कितनी जिंदगी सुधार दी। दो घर बस गए जी, ना दोनों उजड़ रहे थे, ना तो या रह सकै थी अर बेटे बिना ना या रह सकै थी। कोई सुथरा दिन देख के ना बस लत्ता ओढ़ाणा रस्म पुगा सकां हां, क्योंकि फेरे तो इनके फिर लिए। ठीक। और एक बात और बताऊं हूँ, मन्नै छुपाणी नहीं थी शादी तै पहले, इसका भी ब्याह होया था, लेकिन न्यू कहा करें तो प्रारब्ध था, कुछ गलत होया, कुछ सही होया, वा भाजगी। यो भी दूजबर सै। टेम इसा हो जी, के बेरा के करा दे। ठीक सै, तो चलो जी। सारे के अच्छे दिन आए हैं, भगवान नै के बेरा यो ए मंजूर हो। हाँ, चलो तो जी। राम राम जी सारे नै। वीडियो थमनै देख ली होगी, उम्मीद करां थारे समझ में भी आ गई होगी। देखो, जितनी वीडियो यूट्यूब पर पड़े हैं ना, वो सासू बहू की लड़ाई पा जाएंगी, फलाना ढिमका। इस वीडियो में थोड़ा हट के दिखाने की कोशिश करी है कि माँ की ममता के हो है। और एक चीज दिखाई है, जैसे कई कह दे हैं, अक ऊपर सुरग सै, उरै बले नरक सै, आपां आड़ै किस तरह जीवां हां, ऊपर सै आकाश, कुछ कोनी। जो भी करोगे, यो मृत लोक है, इससे भोगना पड़ेगा। इस वीडियो का माध्यम तै हमने यह चीज दिखाने की कोशिश करी है। जिस तरह वो नीचे भीतर कपड़े बदलना रहा, मेरा भाई का रोल कर रहा था फराटा, उसने देखो म्हारे गेली गलत करया तो परिणाम क्या होया? करेक्टर देख लिया होगा, वैसे अच्छी लड़की है या किसी के साथ में भाजगी, उसके छुआछूत की बीमारी लाई। ऐसे नाटक था, लेकिन रियल घटना में ऐसे होता है। जिब आदमी तड़फै है ना, और जिब रियल लाइफ में हो है, जिब उस चीज नै आपां महसूस करां हां। और जिस तरह कोई बंदा ठीक होगा ना, और कोई पड़ोसी बीमार होगा, वो न्यू सोचेगा, "यार, मेरे तो कुछ कोनी, मैं ठीक हूँ," लेकिन उसकी लाठी में आवाज़ नहीं है। इस स्टोरी को आप शेयर करो और किसी को भी दिखाओ, तो उसको समझ में आ जाए, किसी के साथ गलत करदा होगा ना, तो गलत नहीं करेगा। ये बच्चे भगवान का रूप है, इनकी अगर कहीं आपको मिल जाए, जैसे तमन्ना जी ने रक्षा करी है, तो ऐसे रक्षा करो। बाकी भाई, कितनी ए कह लिया, कितने बोले हैं, तो उतने शब्द थोड़े हैं। जय हरियाणा, जय भारत।